भित्र जाऊ बसो भनेपछि खै हाल नेपाली में नहीं बजाना, नेपाली में बजाना। कनी एगो हमरो फोटो खींचा देन हो तो एगो फोटो खींचवा गाड़ी में बातें नहीं बोली ये ना कहूं फोटो खींच तू तो कह दे करो ना तुम फोटो खींच ना चल गेल सारू बंद कर मोबाइल दे बंद कर मोबाइल दूंगा मोबाइल